दामाद का हम इधर मुकाबला होगा इधर लाइव, वो भी कहते हैं कि मुझे भी इल्हाम होते हैं, आप भी कहती हैं मुझे इल्हाम होते हैं, पता तो चले आप दोनों में से सच्चा कौन है। नहीं, मुझे कोई इल्हाम नहीं होते, मुझे तो अल्लाह ताला ने जायका दिया है, सिर्फ चखा है मैंने तो। उसने भी ये, उसका भी यही कहना है कि अभी मैं थोड़ा सा टेस्टी हुआ है, कहता है अभी मुझे बिस्मिल्लाह सिखाई गई है सिर्फ। गोश्त की बात अच्छा, नहीं हो रही सिस्टर, गोश्त की नहीं, इल्हाम की हो रही है। मैंने उसका इल्हाम सुने, कैसा एक इल्हाम है, कहता है जिंड जांड जो, नहीं, वैसे ये उसका उसका जायका कैसा था? नमकीन, मीठा या कैसा था? बिल्कुल मीठा था। अच्छा, ये ज्यादा मीठा नहीं खाना चाहिए, शुगर हो जाती है वैसे। हाँ जी, मैंने एक मिनट मैं यार, पूरा एक परहेज लुबना कर रही सिस्टर, हूँ, अल्लाह के फजल से मैंने शुगर लुबना बिल्कुल सिस्टर बंद आपने की आना है कॉल पे, आपको उठाऊं? लुबना राजा, अच्छा, मैं इनसे कहना चाहती हूँ, वैसे आप जल्दी जल्दी से जो है ना दावा कर दें, क्योंकि जितनी ज्यादातर आपके साथ ना औरतें बहुत ज्यादा आने वाली हैं। ये जो एज का आपने रखा है ना, सच में इसमें तो सारी की सारी आप बहुत जल्द ऊपर जाने वाली हैं, सच में ऊपर जाएंगी लालच आप। किस चीज का दे रही है? मुझे कोई लालच नहीं है। नहीं नहीं, उम्र आप नहीं बता लालच रहे नहीं, हो आप सिर्फ औरतों की एज कम कराती जाए बस। औरतों की एज कम करवाती जाए, आप ऊपर जाएंगी सच में, जल्दी जल्दी आपके पास जो है ना बस। बहुत ज्यादा और नहीं, खुद डिस्काउंट, मेहनत चंदे के करें, ऊपर खुद डिस्काउंट अपनी उम्र लाजमी कम होना करें, मैं चाहिए। क्यों औरतों की उम्र कम करूं? डिस्काउंट चंदे के ऊपर लाजमी होना चाहिए, क्योंकि पार्लर्स में खर्चा बहुत ज्यादा होने लग गया, पैसे बहुत बढ़ा दिए उन्होंने। तो एमा सिस्टर, चंदे के बारे में आपका क्या ख्याल है? देती हैं चंदा? चंदा तो अपनी तौफीक के मुताबिक सब ही देते हैं। मुसलमान मेरे जो होते हैं, जो भी मुसलमान ओए हैं, जालिमो, आमिर भाई ने तेने ला छड़िया। आप क्या चंदा देती हैं? काफी उतरे। नहीं मैं नहीं देती, मैं बिल्कुल नहीं देती, मेरा माफ आपका हुआ हुआ है, बनता ही नहीं है। नहीं मेरा आप, माफ कर दिया हुआ है, मेरा बहुत ज्यादा दे दिया वाह, मैंने। आप धनी हो गई हैं सच में। हा। चंदे तो वो ठीक लोग है, बीमार हो और नादर मरीजों शाह के कहाँ माफ गया, करते हैं ना। ये आपको मुझे बताया उन्होंने था, ये एजाजी डॉक्टर तौर पे रूहानी माफ डॉक्टर कर साहब के दिए, पास जब गई एजाजी हैं तौर पे माफ कर दिए मुझे। तभी तो मना ये हो गया मिर्जा मसरूर चंदा। साहब ने पहली मुलाकात में माफ किया था या उसके बाद माफ हुआ? नहीं मैं देती हूँ, अल्लाह के फजल से जितनी मेरी तौफीक है उसके मुताबिक लो मैं जी, देती पैरां ते ही मुकर गई जी, रिवर्स गेयर लगा लिया ये फौरन। ऐसा है ना कि यानी कि इन्हें कोई फिक्स नहीं है कि तुसा हर महीने देना ही देना है, तुसी क्यों नहीं समझ रहे? यानी कि जिवें दूसरे आंदियां ते फिक्स है ना कि तुसा हर महीने देना ही देना है, उंज इन्हां ते फिक्स नहीं है। एमा सिस्टर, आप मतलब जब नबूवत इनका दिल चाहता है तब ये देती हैं, जब इनका दिल नहीं चाहता तब नहीं देती। हूँ। नहीं मैं जी अपनी जी जी जी। तौफीक के मुताबिक देती हूँ, जब भी मेरे से मांगा गया, बल्कि ना मांगने पे मैं देती हूँ। मेरी अपनी ज़रूरत होती है, मुझे खुद तकलीफ होती है अगर मैं ना दूँ तो। ये मेरा अपना पर्सनल मामला है खुदा के साथ, वो अच्छा, नहीं मांगते मेरे से। मैं मुतजस्सिस हूँ एक फिर चीज के आपकी ऊपर। मसरूर साहब से मुलाकात हो तो, सॉरी आमिर भाई एक मिनट जरा सा बस क्वेश्चन पूरा कर लूं। अगर फिर दोबारा से आपकी मुलाकात होगी तो मेरा ख्याल है ये जो जितना भी चंदा अब रह गया है तो वो भी शायद माफ हो जाएगा ना। मैं तो वो ये भी मुसैलमा करवाती कज़ाब ने जब सज्जाद से निकाह किया था ना, तो उसने भी उसके हक महर में नमाजें नमूजें चंदे शुंदे सारा कुछ माफ कर दिया था। अच्छा आप भी सिस्टर, तो कम से कम औरतों के चंदे तो माफ करवा लेना। हाँ, ये काम तो करवाएं पहले, सच में लगते हाथों ये काम लाजमी करवाएं। भी निकलवा अच्छा, सकते हैं। अब ऐसा है कि इसको ना वाइंड अप करने के लिए सिस्टर, कोई आप पेशगोई के तौर पर, कोई निशान के तौर पर बात छोड़ना चाहती हूँ यहाँ पर, तो आप कर दें प्लीज। हाँ बिल्कुल, मैं जरा कोई ऊंची ऊंची बिल्कुल बोलिएगा। बिल्कुल भी मैं कोई बात ऐसी नहीं करना चाहती। हंसी माहौल जायका बदलने के लिए सिर्फ मैंने ऐसी बातें आपके साथ कुछ पर्सनल थोड़ी सी शेयर की हैं। कोशिश की है ज्यादा पर्सनल बातें ना इधर की जाएं। आप कोई अपना जो नया ताज़ा इल्हाम आया ना, आपको वो सुना दें जाते जाते। मेरा इल्हाम कुरान मजीद है, मैं उसी को पढ़ती हूँ, और वो अल्लाह ये तो ताला मिर्जा की साहब भी, किताब है, वो हम ये तो सब की मिर्जा तरफ साहब भी कहते इल्हाम थे। हुई है। नबी पाक के जरिए हम सब की तरफ इल्हाम है, हमें सबको पढ़नी चाहिए और अहादीस भी पढ़नी चाहिए। वो भी जितनी तौफीक मिले उसके मुताबिक इल्म नहीं, हासिल नया करना दौर है, चाहिए। आपने बोला नया दौर, नई उम्र भी कम होगी तो नया इल्हाम भी तो नया आना चाहिए ना। अब वो पुराने इल्हाम पे तो लोग नहीं जाएंगे ना, ये भी तो है ये तो ना। नबी पाक, आप खत्म नबूवत पहले खत्म तो करें, खत्म नबूवत का मसला तो हल करें, फिर आगे ये बातें ये तो चलेंगी।
हमारा तो खत्म हम तो खत्म कर रहे हैं, आप ही नहीं खत्म करना चाह रही हैं। आपको इतनी देर से कह रहे हैं भी आप दावा जड़ दें, आप मान ही नहीं रही हैं। हवाला आपको दिया है, वो तो आप आपने नया कर दें, कट्टा जाके खोलना हिम्मत है कर, ना। हिम्मत कर लें सिस्टर। देखें अंदर अंदर से आपको अगर दिल में आए ये बात तो समझ लेना कि वो आपके खुदा की तरफ से इल्हाम ही है कि अगर आप दावा कर दें तो क्या फिर क्या चांसेस हैं। मैं आपको गारंटी देता हूं अगर आप इनके चंदे कम कर दें, ये जमात के लोग चंदों से बहुत ज़्यादा, या दूसरा आपको आइडिया देता हूं कि आप आवाज़ उठाएं कि मुझे इस तरह खुदा ताला की तरफ से ये इल्हाम होते हैं, जो भी आपका खुदा है। तो वो उसने मुझे बताया कि ख़वातीन पे बहुत ज़्यादती हो रही है, तो उनके चंदे कम से कम ख़वातीन के माफ़ करवाएं आप। तो इस तरह आप कम से कम वैसे ही ख़वातीन की माफ नबिया तो होते हैं बने। मेरे हिसाब से, खवातीन को वैसे ही माफ होते हैं। खवातीन का बहुत कंट्रीब्यूट होता है अपने घर में, अपने बच्चों में, अपनी फैमिली में। वो उनको एक लिहाज से माफी होते हैं, वो मर्द की ही जिम्मेदारी होती है कि वो उनके दे और तो वो उनका खत करे। लिख दे, कह दे रात को मसीह मौद मेरे ख्वाब में आए थे, वो कह रहे थे ख़वातीन के चंदे बंद करो। जबरदस्ती तो कोई नहीं करता, ये तो कोई ऐसा सिस्टम नहीं है। मेरे इनके मुताबिक मैंने तो काम किया हुआ है इस तरह का थोड़ा बहुत, तो थोड़ा मुझे मूड इल्म है कि बनाएंगी आप तो इल्हाम भी हो जाएंगे, पहले जैसे मूड बनाया था इल्हाम होगा। नहीं हाँ जिया भाई जी, नहीं देखें, थोड़ा मैं ये कहना थोड़ा चाह रहा हूँ सिर्फ कि चंदों सिर्फ को, एहसास ही दिलाया जाता है, किसी को तकलीफ नहीं दी जाती। हमारी यही कोशिश होती है कि कोई तकलीफ में ना पड़े, खुशी से अपनी जो दे सकता है वही दे, जो इस्तात है उसके बहन मुताबिक। बहन चंदों के टॉपिक को हम एक और आपने ये उन्होंने बिल्कुल डिस्कस कर प्राइवेट लिया। मैं मामला होता है, बिल्कुल किसी के साथ डिस्कस नहीं कर सकते। ठीक हो गया, ठीक हो गया। अच्छा मैं ये कहने लगा हूँ, एक इख्तितामी मेरी तरफ से बात होगी, फिर मैं भी इजाज़त लूँगा। आप लोग परियम रखिएगा, बैठना चाहे ज़रूर बैठें। वो ये है कि सिस्टर ऐसा नहीं हो सकता कि मसलन कसर खिलाफत जो है वो इस वक्त तो यूके के अंदर है, तो आप क्यों ना कनाडा के एरिया को, क्योंकि बहुत बड़ा एरिया है, अमेरिका साइड है, कनाडा साइड है, साउथ अमेरिका साइड है, तो आप इस एरिया को कवर कर लें और कनाडा में आप एक सिस्टम खड़ा करें, क्योंकि इतनी बड़ी आवाम है वो महरूम है उस सारे सिस्टम से, उस साइड की, यानी इल्हाम के। तो आप वो एरिया अपना खास कर लें, ये भी अगर हो सकता है तो सोचिएगा इस बारे में भी। हैं, मैं इजाज़त लेता हूँ। बहुत शुक्रिया सब दोस्तों का, बहुत अच्छा लगा। अल्लाह आप लोगों को जज़ाए खैर दे जी, मेरी तरफ से अल्लाह हाफ़िज़। अल्लाह मानो। अगर आप मेरी डबल उम्र कम करेंगी ना तो मैं आपकी सेक्रेटरी बनने को तैयार हूँ। जो रात में आपको इल्हाम आएंगे ना वो मैं लिखूंगी, रखेंगी। नहीं, मुझे कोई इल्हाम नहीं आएंगे, अल्लाह खैर करे, अल्लाह ताला बचाए। ये बहुत आज जिम्मेदारी पहली की। बार इधर आई, आज ही तौबा कर रही हैं आप। हाँ, अल्लाह ताला से डरना ही चाहिए, अल्लाह ताला से डरना ही अच्छा होता है। चले फिर तौबा कर लें, आज के बाद ये इल्हाम वाला ड्रामा बंद कर दें, तौबा कर लें। नहीं, ये ड्रामा मैं तो नहीं कर रही, ये तो अल्लाह ताला का काम है, तो अल्लाह ताला फिर के आगे हाथ। बढ़े, या आगे बढ़े या पीछे हट जाएं, दरमियान में ना इधर के रहे ना उधर के हम। तो फिर आप हमें ये सबको ही कंफ्यूज करिए, आपकी जमात तो ज्यादा कंफ्यूज हो जाएगी। फिर क्या नहीं करेंगे? नहीं, वो तो पहले ही कंफ्यूज है। हाँ मेरा ये मशवरा है बात एक थी। दफा। नहीं, एक मिनट, ये ये बहुत दोबारा बड़ा से पॉइंट है, बोलो। ये पॉइंट जरा। हाँ आप उनको कंफ्यूज ही तो करते हैं रोज। हाँ, मतलब जमात है ही कंफ्यूज। ये बात जो आपने की ना, ये 100,000% आपने की है। मैं आपकी उम्र वाली बात से बिल्कुल आपसे एग्री करती हूँ। आप 23 साल की हैं, सच 20 साल की लगा मैं लें। मजाक कर रही हूँ, आपके साथ जोक हो रहे हैं। आप लोगों ने भी सारे बैठ के जोक ही किए हैं, तो मैंने भी था थोड़ा सा मैं भी कर दूँ। नहीं नहीं, वैसे मशवरा है आपके लिए, एक दफा किसी डॉक्टर से तो मिल लें प्लीज। ले में तो कोई वैसे बुराई नहीं है ना। वैसे औरतों के पास और कोई बात नहीं होती। देखिए मैंने तो कहा ही नहीं, मैं तो कुछ और ही कर रही हूँ। मैं बता रही हूँ सब औरतें यहाँ ढेर लग जाएगा सच में। ये भी चंदा लेने का तरीका ही है ना, डॉक्टरों ने भी निकाला हुआ। डॉक्टर उनको भी भी चंदा पैसे लेते हैं, चाहिए होते हैं, दवाइयाँ बेचनी होती हैं और पैसे चाहिए होते हैं। मतलब डॉक्टर भी चंदा लेते हैं। डॉक्टर भी चंदा लेते हैं। मुझे डॉक्टरी ही करनी चाहिए थी वैसे भी। साहब ने ये काम शुरू किया हुआ है, तो मैडम आप भी बहती डबल गंगा डबल में हाथ टेस्ट धो देना लें। पड़ता है आपको, 3 जगह हाँ, कब तक आप पैसे टैक्स देंगी? देना आप जरा रिटर्न करें, आपको हमने बेहतरीन मशवरा दिया। हवाला ले जाएं, रूहानी खजान जिल्द 13 सफ़ा 475,
اور خط میں لکھ کے مرزا مسرور صاحب کو بتائیں کہ یہ میری سچائی کا دیکھیں نشان ہے. مرزا صاحب پہلے فرما گئے ہیں. نہیں، مجھے بالکل بتانے کی ضرورت نہیں ہے. میں نے تو مسیح موعود کی سچائی کا نشان مانگا تھا، اپنی سچائی کا نہیں. میری نہیں نہیں، یہ سچائی ان کی، میں یہ سچی آپ ہوں کے، ہی نہیں، میں تو یہ جھوٹی ہوں. جماعت جو ہے نا، یہ آپ کے مرزا صاحب کی سچائی ہی کنسیڈر کرے گی کہ ان کی پیش گوئی پوری ہو گئی ہے. دیکھیں کیسی بات ان کی سچی ثابت ہوئی کہ عورتوں کو بھی الہام ہونے شروع ہو گئے ہیں اور نبوت کرنے لگ گئی. یہ ویسے بھائی نے بہت اچھی بات کی ہے. ہم تو یہی کہیں گے بس آپ جلدی جلدی سے اپنا دعویٰ پھینکیں اور بس. دعویٰ چلے پھینکنے ابھی ان سے کو ہم فائدہ. آپ کو پریشرائز نہیں کرتے، تھوڑا مجھے ٹائم لیں، دعوے کی سوچیں. ضرورت ہی نہیں ہے. مجھے ختم نبوت کی پوری آپ کی سب باتوں سے اختلاف نہیں ہے. نہیں، چلے ان دعویٰ کو، اگر آپ کرتے ہیں تو مرزا مسرور نے آسٹریلیا میں جو بہت زمینیں خریدی ہوئی ہیں نا، تو وہ ان میں بھی آپ کو حصہ مل جائے گا پھر. مجھے حصہ اللہ نہیں حصہ کیا، سب کچھ ان کا ہی ہو جانا ہے. اپنی نئی خلافت شروع کر لیں. ہاں شروع کر لیں. مرزا مسرور سے تو عوام ویسے بڑی تانگ ہے، وہ ویسے بھی لڑکنے والا ہے. جس اسٹیج پہ یہ اب تو مجھے ابھی ایک جنگ ہے. سوال یاد آ گیا. آپ جب گئی تھی تو آپ نے وہ تھوک والا شہد کھایا تھا سسٹر؟ میری آواز آ رہی ہے؟ جی، وہاں پہ کوئی تھوک والا شہد نہیں ملتا. وہ وہ مطلب شہد آپ میں کے تھوک نصیب ہوتا میں ہے، وہ نہیں اصل تھا؟ میں تھوک والا شہد نہیں ہوتا، شہد میں تھوک ہوتا ہے وہ نا. ہاں ہاں جی، صحیح وہ ہے. بچوں کو چٹاتے ہیں. جو بچہ پیدا ہوتا ہے نا نومولود، اس کو چٹاتے ہیں. وہ وہ جو مرزا صاحب، انگوٹھی گھسانے والا واقعہ ہے وہ کب ہوتا ہے؟ جی انگوٹھی گھسانے والا واقعہ کب ہوتا ہے؟ نہیں، مجھے انگوٹھی بھی نہیں ملی. چلیں جی سسٹر، بہت بہت شکریہ آپ کا. ابھی آج کا پروگرام ہم اختتام کرتے ہیں. کل ہم دوسرے ملہم کو بلائیں گے، وہ ایم ایس آر کو. وہ بھی آپ کی جماعت سے ہے، تو ذرا ہم بھی دیکھنا چاہتے ہیں کہ بھئی وہ جو اتنی دن سے بڑے مار رہا ہے ادھر، تو واقعی اس کو بھی کوئی الہام ہوتے ہیں یا ایویں چھوڑ لیتا ہے. تو بہت بہت شکریہ جی، آپ تشریف لائیں. ہم نے جو آپ کو ایک نیک مشورہ جو آپ کو دیا ہے، وہ آپ اس کے بارے میں رات کو ضرور سوچیے گا. بہت ایویڈنس ہے، بہت موقع بھی ہے. مذاق سے ہٹ کے میں آپ کو کہہ رہا ہوں، ان لوگوں نے بھی یہ ڈرامہ لگایا ہوا ہے خلافت کا، اور انہوں نے ساری عوام پیچھے لگائی ہوئے، چندے لیے جا رہے ہیں، اپنی پراپرٹیاں بنائی جا رہے ہیں، اور اخلاقی حالت ان کی کیا ہو چکی ہے آپ بہتر جانتی ہیں ہم سے. بے شک ہمیں نہ بتائیں، آپ خود جانتی ہیں، سمجھدار ہیں. تو کم سے کم ان کی اخلاقی حالت تو آپ کچھ درست کر سکیں گی. بولنا آتا ہے آپ کو، روانی سے بول لیتی ہیں، آواز میں بڑی شیرنی ہے آپ کی، تو اس پہ لازمی غور کریں. ہاں جی مولوی ہوں تو اچھا، شروع ہو جائے. مجھے ایک شکایت ہے. ملک کیسر صاحب تھلے بیٹھے ہو یار؟ ملک کیسر دا میں ایک مسئلہ حل کرانا سی، بڑا گمبھیر مسئلہ سی ملک کیسر دا. وہ میں حل کرانا سی تے تسی پہلے محفل برخاست کر دیتی ہے. تے ملک کیسر صاحب اگر کوئی تسی نہیں، بیٹھے ہو تو پھر اگلی واری تہاڈے نال کچھ کر لیں گے تہاڈے بارے نا، اگلی محفل چ تہاڈے بارے کچھ کراواں گے تہاڈا حل. اے سٹicker چک دیو تے امن نذیر بھائی تساں چک دیو کام نو تے فورن ریورس گیئر لاؤ تے او امن میں نذیر گل بھائی. تو بیان کرنی ہے اجاز احمدی دی، لیکن میں ہن بزی ہون لگا سی، تو گل تو بیان کرنی ہے. ابو بکر میر بھائی تسی وعلیکم السلام. ابو بکر میر بھائی تھوڑا تیار رہو، تھوڑی دیر ٹائم دے دیو مینوں، ادھروں فارغ ہو لیندو تے انشاءاللہ اج بیان کریں گے. اجاز احمدی دی بڑی زبردست گل بیان کریں گے انشاءاللہ. تے جڑے ساتھی آئے نے نویں، انہوں نے پروگرام دتے جڑا کوئی تبصرہ کرنا ہے انہاں دی رائے پہلے لے لو، تو پھر انشاءاللہ کرنے آج کا. جی اویس بھائی کرو گل. میں ایک بڑی مزیدار بات بتانے آیا ہوں آپ کو نا. ویلکم. بات یہ ہے کہ فقہ جو ہے یہ قادیانی ہے، ان کے ایک جو بڑے عالم ہیں وہ یہ کہتے ہیں کہ اگر بندے کی ایج جو ہے، عمر جو ہے وہ 35 سال ہے یا 40 سال ہے ایگزامپل، تو اگر وہ بندہ جو ہے اس نے 2 بچے پیدا کیے ہیں اور اب وہ اس نے فیصلہ کیا کہ وہ بچے پیدا نہیں کرے گا، تو اب یہ ہے کہ اس کے بعد کیا اس کی بچے پیدا کرنے کی صلاحیت ختم ہو گئی ہے؟ اور اس کے جواب میں جواب ظاہری بات ہے کہ نہیں، صلاحیت ختم نہیں ہوئی، لیکن فیصلہ کر لیا کہ بچے پیدا نہیں ہوں گے. اور تو اس کی مثال اس نے ایسے دی ہے کہ آپ اللہ تعالیٰ نے
اب نبی بنا تو سکتا ہے اللہ تعالیٰ، لیکن اس نے فیصلہ کر لیا کہ اب اس نے اور نبی بنانے نہیں ہیں. تو یہ مثال انہوں نے جب یہ ساتھ یہ دی ہے، اب یہ جو آخ لعنت ہے اس لاجک پہ. اور ضیاء بھائی ہیں یہاں پہ، تو یہ ضیاء بھائی وہ جو 1400 سال میں جو ایک کامل نبی کو تجدید دین کی ضرورت پڑی ہے، یہ اب ایک ایسا نبی ذلی بروزی آیا اس کے بعد اب ضرورت ہی نہیں رہی اللہ تعالیٰ کو. تو یار یہ کیا لاجک ہے؟ یہ کوئی مجھے سمجھائے، میرا تو دماغ پھٹ رہا ہے اس لاجک کے اوپر. نہیں یہ بڑی لاجک تفصیل. کس نے پیش کی ہے؟ کوئی مرزائی نے پیش کی آپ کو؟ جی جی. تو مرزائی کو یہ پوچھا کریں نا کہ مرزا صاحب کا کوئی حوالہ دیں اس کے متعلق. اپنی طرف سے تو نہیں بات کر دیں، یا پھر مرزا صاحب کا انکار کر دیں. ایسا یہ بات مطلب اللہ کے نبیوں کی بات ہو رہی ہے، وہ مثالیں دے رہے ہیں بچے پیدا ہونے سے. یار یہ مطلب یہ کیا ہے؟ یہ جماعت کا اللہ ہی حافظ ہے، کیا کہا جا سکتا ہے؟ یہ اللہ مطلب نہیں حافظ، ان کا شیطان حافظ ہے اس جماعت کا، کیونکہ یہ شیطانی جماعت ہے. جماعت جو کچھ پروڈیوس کر رہی ہے وہ پچھلے 1.5 گھنٹے کی براڈ اگر آپ نے یہاں سنی ہے تو آپ کی آنکھیں کھل جانی چاہیے کہ یہ پروڈیوس ہو رہا ہے جماعت سے. لڑکیوں اور لڑکوں کے ذہن میں اس طرح کے سوالات جنم لیتے ہیں کہ مرزا صاحب کہہ گئے ہیں کہ ہمارا خدا زندہ خدا ہے، تو ہم تو دیگر مسلمانوں کی طرح ہی ہمیں نظر آتا ہے نا. اگر زندہ خدا ہے اور وہ ہم سے بات کر سکتا ہے تو کر کے دکھائے ہمیں. پھر وہ ایسے فیز سے گزرتے ہیں بچے اور بچیاں، لڑکے اور لڑکیاں. ایک یہ جو آپ نے مثال آج دیکھی ہے، اور ایک مثال اس سے پہلے میں نے کہا کہ وہ ملیشیا میں لڑکا ہے، اس کے یہ سارے مربی کھتے پڑ گئے، اس کے دوالے ہو گئے کہ تم یہ کیا بات کر رہے ہو. تو اس نے کہا میں سمجھتا ہوں کہ یہ کوئی بھی نبی سچا نہیں تھا. ہاں اللہ کوئی ہے، ذات ایسی ہے جس نے یہ کائنات بنائی ہے، اس کو دیکھ کے مجھے لگتا ہے کہ یہ خود بخود نہیں بنی، کوئی خالق ہے. باقی نبیوں کا معاملہ تو میں چھوڑ چکا ہوں سب کو. تو یہ اس تو کو وہ بھی مرزا مسعود صاحب کی اطاعت میں ان کو یہ انعام ملا ہے. ہاں بالکل تازہ انعام ملا. اور اس نے کہا ہے کہ میری سوچ، جو سوچ میں آپ کو پیش کر رہا ہوں، میری سوچ کے مالک سینکڑوں نہیں ہزاروں کی تعداد میں آپ کے بچے، بلکہ اس نے کہا سارے بچے آپ کے 20-22 سال کے 25 سال کے بچے یہی سوچ رہے ہیں جو میں سوچ رہا ہوں. وہ میرے پاس ریکارڈنگ محفوظ ہے، وہ میں نے اپلوڈ بھی کی ہوئی ہے کہ یہ ان کی نئی نسل جو پروڈیوس ہو رہی ہے یہ ہو رہی ہے. تو جو بہنیں اور جو ساتھی نیچے ابھی بھی قادیانیت میں وہ سن رہے ہیں نیچے، ہاں وہ عقل کے ناخن لیں. اصل میں نا عامر بھائی، آپ کو اور آپ کے بچوں کو کس طرف لے کر جا رہے ہیں. اگر آپ اپنے بچوں کو ایسا ہی نفسیاتی مریض بنانا چاہتے ہیں اسی حالت میں، تو آپ کے بچے بھی کل کو یہی باتیں کر رہے ہوں گے کسی کی براڈ پہ بیٹھ کے، یہی باتیں اصل کر میں رہے نا ہیں. الہام ہوا ہے. جو بھی ملہم من اللہ ہوتا ہے اس کو ذہنی مریض تو کہا ہی جاتا ہے. ہاں پھر وہ یہ آگے سے دلیل دے گا کہ جو بھی ملہم من اللہ ہوتا ہے اس کو ذہنی مریض ہی لوگ کہتے ہیں. یہی جی بات اسد شاہ نے کہی تھی نا. اسد شاہ کے قتل کا سبب یہی وجہ بنی تھی. وہ جی ایک کے شیخ صاحب نے انٹرویو کرتے ہوئے اس سے پوچھا تھا کہ اسد شاہ صاحب لگتا ہے کہ آپ کا ہاضمہ خراب ہے. اس نے کہا میرا نہیں خراب، سارے نبیوں کا معاذ اللہ اسی طرح کا تھا. جی. اور مرزا طاہر صاحب نے جمبا صاحب کو بھی یہی لکھا تھا کہ تمہارا دماغ ٹھیک نہیں ہے، تم میں شیطانی وساوس آ گئے ہیں، اس وجہ سے تم نے یہ کیا. ہاں جی ہاں جی. وہ اصل کہتے میں ہیں نا میرے دادا جان نے کر دیا تھا وہ ٹھیک تھا، لیکن اب جو بھی کرے گا وہ شیطان کا ہمراہی ہوگا. دیکھیں عامر بھائی، اصل میں پتہ کیا بات ہے؟ بات یہ ہوتی ہے کہ میں ہر انسان کے اندر اللہ تعالیٰ نے الگ الگ چیزیں رکھی نا. مجھے جو ہے، مجھے جو علم جو ہے، اگر کسی کے پاس علم ہو نا تو میں بہت جیلس ہوتا ہوں اس سے. اور میرے لیے انسپائریشن، میرے لیے جو بیوٹی کا معیار ہے نا، وہ میرے لیے علم ہے. مجھے خوبصورت شخص اس وقت خوبصورت لگتا ہے جب اس کے پاس علم ہوتا ہے. تو فزیکلی بیوٹی تو مجھے خیر اپیئر نہیں کرتی، لیکن یہ اچھا میں جو ہے احمدی لوگوں کے بارے میں جو میں نے پڑھا ہے تو مجھے یہ لگا کہ بہت پڑھے لکھے لوگ ہیں، اور یہ جو ہیں بیسیکلی کافی علم رکھنے والے لوگ ہیں. تو میری جو انسپائریشن کی ایک وجہ تھی نا احمدیوں کے لیے، وہ یہی وجہ تھی کہ مجھے جو کہ یہ سننے کو ملا. تو میں نے کہا کہ ٹھیک ہے، اچھا پھر میں جب آیا ہوں براڈس پہ تو میں ایسے لوگوں سے ملا بھی ہوں، ایسی بات نہیں ہے. لیکن آہستہ آہستہ جو ان کی چیزیں باہر آتی ہیں، جو مثالیں یہ پیش کرتے ہیں اور جس طرح کی یہ دلائل دیتے ہیں، یقین کریں کہ اس کے بعد تو دکھ کے علاوہ اور کوئی چیز نہیں. مجھے لگتا ہے کہ مطلب یہ پتہ نہیں کیسے علم والے ہیں یا کس طرح کا، یہ اللہ بہتر جانتا ہے. لیکن وہ جتنی میری انسپائریشن تھی نا،
وہ ڈائیورٹ دوسری سائڈ پہ ہوگی کہ یار یہ پتہ نہیں کون سا علم ہے میری سمجھ سے باہر ہے۔ جی تو آپ دیوبندی فرقہ میں پہلے سے ہی ہیں تو آپ کو کچھ اور تلاش کرنے کی کیا ضرورت ہے؟ دیوبندی کافر سے ویس بھائی جو آپ نے آج بات بیان کی ہے نا کہ اللہ تعالیٰ بھیجے گا نہیں، مرزا صاحب نے فرمایا ہے کہ کوئی بھی نیا شخص آئے گا نا تو وقتی طور پر وہ جھانسے میں تو آ جائے گا وقتی طور پہ، لیکن جیسے ہی وہ تھوڑا سا اس کے اوپر سٹے کرے گا اور اس کو لانگ پرسوٹ کرے گا نا، تو آپ یقین کریں وہ کہ اس کے بعد پتہ کیا ہوگا، آگے نیکسٹ سٹیپ کیا ہوگا؟ نیکسٹ سٹیپ یہ ہوگا کہ یہ جو لوگ یہ بیان کرتے ہیں، جو ان کے الفاظ ہیں، ایک تو ایک دوسرے سے ملیں گے نہیں، یہ سب سے پہلی وجہ جو ہے، ایک دوسرے سے باتیں نہیں ملتی ان کی۔ اچھا جب باتیں نہیں ملتی تو نیکسٹ سٹیپ پہ یہ لوگ کیا کرتے ہیں، یہ لوگ نیکسٹ سٹیپ پہ یہ بات کرتے ہیں جی کہ اب مرزا صاحب کی جو بکس ہیں، پھر اس میں جو ڈائیورسی ہے وہ آ جاتی ہے جی کہ وہ آپس میں چیزیں کنفلکٹ کر رہی ہوتی ہیں۔ تو یہ سمجھ نہیں آتی کہ یہ ایک تو باتوں کو آن کرنا اور پھر ایک دوسرے سے ہمارے عقیدے آپ مجھ سے پوچھ لیں، میں لا الہ الا اللہ کا بھی بتا دوں گا، محمد رسول اللہ کا بتا دوں گا۔ اچھا پھر جب آپ ان سے بات کرتے ہیں، آج کل انہوں نے بہت وہ چرچے لے کے جو ہے چشتی رسول اللہ اور یہ جو ہمارے اکابرین ہیں ان کو لے کے انہوں نے بڑی جو ہے نا وہ چیزیں کھولی ہوئی ہیں۔ تو جب ان سے کہا جاتا ہے کہ آپ اگر کہہ دیں کہ ہم کہتے ہیں کہ جس نے چشتی رسول اللہ کے اوپر جو ایمان رکھتا ہے اس کے اوپر لعنت ڈالیں، ٹھیک ہے، اور وہ فلانے کے اوپر لعنت ڈال دیں، ہم آپ ظاہری طور پر لعنت ڈالتے ہیں لیکن دل میں چشتی رسول اللہ پڑھتے ہیں، یہ ہے ہمارا دعویٰ۔ اچھا ایک منٹ ذرا چوہان سے نہیں صاحب، کہہ دو سکتے بندوں نے بات کرنی ہے، پہلے یہ جمشید صاحب آپ کر لیں، پھر ناصر صاحب آئے ہیں ان سے بھی لیں گے بات۔ عامر بھائی میں ضیاء بھائی السلام علیکم سب کو۔ میں ابھی وہ سپیکر بھائی کی اب روڈ پہ بیٹھا ہوا تھا، اب ڈپریشن سے بات کر رہے تھے، وہ ایک سسٹر آئی تھی، احمدیہ تھی، تو وہ کیا بتا رہی تھی کہ اس کی کوئی ہے فرینڈ ہے، تو اس کے ساتھ نا کسی مربی نے فزیکلی غلط کیا ہے، تو وہ لے کے گئی تھی یہ سارے میٹر نا طلت کے پاس جو روڈ چلاتا ہے، طلت اور ملک، ہاں جی طلت ملک کے پاس۔ تو وہ اس نے آگے سے کہا جی اس بات کو رفع دفع کر دو، چھوڑ دو۔ تو وہ بیچاری اتنی پریشان تھی، وہ پوچھ رہی تھی سیکر بھائی کی اب روڈ پہ آ کے نا کہ مجھے بتائے میں کیا کروں، کہاں جاؤں۔ تو نہیں تو طلعت ملک نے صحیح کہا ہے کیونکہ ان کے خلیفہ نے بھی یہی کہا تھا چپ رہو، اس نے توبہ کر لی ہوگی۔ یہ بات ہاں جی طلت نے کہی ہوگی، یہ دوسرے طلت نے کہی ہوگی، پاک والے نے، طلت اور ملک پاک نے والے بالکل، ہاں جی بالکل اسی نے کہی ہے۔ تو وہ آپ کی بات صحیح ہے کہ یہ جو ڈپریشن کا جو آپ بات کر رہے ہیں واقعی اس میں جو ہے نا اس جماعت میں کسی کو جو ہے نا کسی کی عزت محفوظ نہیں ہے ماں بہن کی، اللہ معاف کرے۔ مجھے تو تب سے عبرت اللہ تعالیٰ نے بنا دیا۔ جی ناصر صاحب، بلکہ ندا نے تو کہا تھا کہ مرزا مسعود صاحب کو کہ آپ کے کاندھے پہ چڑھ کے آپ کا لفنگا کھوتا سالا اور گناہ کر رہا ہے۔ استغفر اللہ۔ جی ناصر صاحب آپ کی آواز نہیں آئی۔ ٹھیک ہے سر، آواز تھوڑی نا بریک ہو رہی ہے، پوری سمجھ نہیں آ رہی کی کہہ رہے ہو۔ ہوں آ رہی ہے، میں کی ہو گیا ہے؟ اچھا ہوں آواز صحیح ہے۔ ہوئے گیا ہے کہ بھائی ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਲੋਕ ਹਮਦਰਦੀ ਰੱਖਦੇ ਨੇ ਤੇ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਦੇਖੋ ਕੀ ਹਾਲਾਤ ਹੁੰਦੇ ਜਾਂਦੇ ਨੇ ਤੇ ਕੀ ਹੋਇਆ ਹਾਲਾਤ? ਹਾਲਾਤ ਕੋਈ ਨਵਾਂ ਹਾਲਾਤ ਹੋਇਆ ਨਾ? ਔਰਤਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ ਉਹ ਲਾਂਪੀਆਂ ਪੇਸ਼ ਕਰਦੀਆਂ ਨੇ, ਬੱਚੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਮੁਲਹਿਦ ਹੋਣ ਦਾ ਐਲਾਨ ਪੇ ਕਰਦੇ ਨੇ ਤੇ انتشار روحانیت ہے۔ روحانیت سارے پاسے پھیل گئی ہے۔ ਤੇ ਕੀ ਹੋ ਜਾਏਗਾ ਫਿਰ? ਨਹੀਂ ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਨਸਲ ਨੂੰ ਇਸ ਹਾਲਤ 'ਚ ਛੋੜਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਨਾ ਤੇ ਬੰਦੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਇਹ ਤੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਸਾਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਅਗਰ ਨਹੀਂ ਵੀ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਬੱਚਿਆਂ ਨਾਲ ਹਮਦਰਦੀ ਹੈ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੇ ਹਾਲ ਤੇ ਰਹਿਮ ਕਰੋ। ਪਹਿਲੇ ਆਪਣੇ ਹਾਲ ਤੇ ਰਹਿਮ ਕਰ ਲੋ, ਸਾਡੇ ਤੇ ਰਹਿਮ ਕਰਨ ਲਈ ਪਹਿਲੇ ਆਪਣਾ ਤਾਂ ਘਰ ਸਿੱਧਾ ਕਰ ਲੋ, ਸਾਨੂੰ ਕੀ ਰਹਿਮ ਦੱਸਣਾ ਜੀ? ਸਾਡੇ ਮਸਲਨ ਕੋਈ ਹੈ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਤਾਲੀਮ ਜਿਹਦਾ ਇਹ ਰਿਜ਼ਲਟ ਆਉਂਦਾ? ਕਿਹੜਾ ਰਿਜ਼ਲਟ ਆਉਂਦਾ ਪਿਆ? ਕਿੱਥੋਂ ਆ? ਮੈਂ ਪਾਕਿਸਤਾਨੀ ਆ, ਤੁਸੀਂ ਪਾਕਿਸਤਾਨੀ ਆ, ਦੁਨੀਆ ਦਾ ਬਦਤਰੀਨ ਔਰ ਬਦਹਾਲ ਮੁਲਕ ਪਾਕਿਸਤਾਨ ਹੈ। ਕੱਲ ਤੁਹਾਡੀ ਤਾਰੀਖ ਹੈ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਦੱਸਣੇ ਹੋ ਤੋਂ ਪੈਂਚੋ ਹਰ ਜਗ੍ਹਾ ਜ਼ਨਾ ਦੇ ਅੱਡੇ, ਬੁਰਾ ਹਾਲ। ਮੈਂ ਉੱਥੋਂ ਆ, ਤੁਸੀਂ ਵੀ ਉੱਥੋਂ ਜਾਓ, ਸਿੱਧਾ ਕਰੋ ਆਪਣਾ ਆਪ।
ਇਹ ਅਸੀਂ ਤੇ ਤੁਸੀਂ ਮਰ ਜਾਣਾ ਹੈ। ਉਹ ਇਹ ਕੋਈ ਸੁਣੋ ਮੇਰੀ ਗੱਲ ਤੇ ਰੂਹਾਨੀ ਹੁਣ ਸੁਣ ਤੇ ਲੋ ਅਸੀਂ ਤੁਸੀਂ ਖਤਮ ਹੋ ਜਾਣਾ ਹੈ। ਕੱਲ ਤਾਰੀਖ 'ਚ ਲਿਖਿਆ ਜਾਏਗਾ ਕਿ ਬਦਤਰੀਨ ਮਾਸ਼ਰਾ ਅਗਰ ਕਿਸੇ ਪੈਦਾ ਕੀਤਾ ਹੈ ਤਾਂ ਪਾਕਿਸਤਾਨ ਵਾਲੇ ਲੋਕ ਸਨ, ਤੁਸੀਂ ਪੈਦਾ ਕੀਤਾ ਹੈ। क्या इस्लामी, क्या हकूक, दुनियावी हर चीज़ दा सब तो बदतरीन और बदतरीन मखलूक जड़ी पैदा की है वो पाकिस्तान तुसी लोग ही पैदा की है। तुसी ये तारीख ही लिखा जाएगा। ऐसा बदतरीन मुल्क और ऐसी बदतरीन अवाम और ऐसे बदतरीन अखलाक उत्थे पैदा किए गए हैं कि मैं कहना सोच भी नहीं सकता। ਉਹਨਾਂ ਚ ਬਦਤਰੀਨ ਜਮਾਤ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨਾ ਉਹ ਅਹਿਮਦੀ ਹੋਏਗੀ ਭਾਈ। नहीं, वो नासिर साहब ये कहना चाहते हैं कि आप में इतना गंद है तो अगर हमने मिर्जाई कंजर खाना खोल लिया तो फिर क्या हो गया? ਹਾਂ ਤਾਂ ਅਸੀਂ ਕਿਹੜਾ ਫਰਿਸ਼ਤੇ ਆ? ਗੰਦ ਤੇ ਦੁਨੀਆ ਨਾਲ ਇਨਸਾਨ ਵਿੱਚ ਗੰਦਗੀ ਹੈ ਵੇ। ਮੈਂ ਕਿਹੜਾ ਕਿਹਾ ਕਿ ਅਹਿਮਦੀ ਸਾਰੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਕੋ ਫਰਿਸ਼ਤੇ ਨੇ? जी जी, ਇਹ ਦੁਨੀਆ ਹੈ। ਇੱਕ ਮਿੰਟ ਠਹਿਰੋ। ਨੰਬਰ 1 ਨੇ ਉਹ ਟਾਪ ਆਫ ਨੰਬਰ 1 ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਘੱਟ ਹੁੰਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕੋਈ ਇੱਕ ਗੱਲ ਵੀ ਹੋਵੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਹਾਈਲਾਈਟ ਕਰ ਲੈਂਦੇ ਹੋ। ਤੁਹਾਡੇ ਤੇ ਉੱਥੇ ਭੈਣ ਚੋ ਕੰਜਰਖਾਨੇ ਖੁੱਲੇ ਦੇ ਨੇ। ਹੁਣ ਤੇ ਲਾਹੌਰ ਵਾਲਾ ਸਾਰਾ ਕੰਜਰਖਾਨਾ ਇਸਲਾਮਾਬਾਦ ਸ਼ਿਫਟ ਹੋਇਆ था। ਹਰ ਜਗ੍ਹਾ ਕੰਜਰਖਾਨਾ ਹੈ ਉੱਥੇ। पोता साला मिर्जा मसरूर के कंधे पे चढ़ के ਯਾਰ ज़िना ਇੱਕ कर रहा है ਮਿੰਟ तो फिर क्या ਠਹਿਰ होगा? ਜਾ ਯਾਰਾ, ਇੱਕ ਮਿੰਟ ਠਹਿਰ ਜਾ। ਗਾਲ ਤੋਂ ਪਰਹੇਜ਼ ਕਰੋ, ਲੇਕਿਨ ਇਹ ਗੱਲ ਸਮਝ ਆਈ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇਹ ਕਹਿਣਾ ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਸਮਝ ਇਸ ਗੱਲ ਦੀ? ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ? ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਇਸ ਗੱਲ? ਮੈਂ ਕਰਨਾ ਨਹੀਂ ਵੈਸੇ ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ? ਇਸਲਾਮਾਬਾਦ ਕਲੱਬ ਚੁੱਪ ਤੇ ਕਰੋ ਨਾ ਹੁਣ। ਤੁਹਾਡੀ ਤੇ ਸੁਣ ਲਈਏ ਨਾ। ਇਸਲਾਮਾਬਾਦ ਕਲੱਬ ਲਾਹੌਰ ਵਿੱਚ ਕੰਜਰਖਾਨੇ ਖੁੱਲੇ ਨੇ, ਕੰਜਰੀਆਂ ਰਕਸੀਆਂ ਕਰਦੀਆਂ ਨੇ, ਜਿਸਮ ਫਰੋਸ਼ੀ ਹੋ ਰਹੀ ਹੈ। ਲੇਕਿਨ ਨਾਲ ਹੀ ਤੁਸੀਂ ਇਹ ਵੀ ਫਰਮਾਇਆ ਕਿ ਐਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਜਮਾਤ ਅਹਿਮਦੀਆ ਵਿੱਚ ਵੀ ਕੰਮ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ। ਤੇ ਮੈਂ ਕਿਹੜਾ ਕਿਹਾ ਕਿ ਜਮਾਤ ਅਹਿਮਦੀਆ ਦੇ ਸਾਰੇ ਲੋਕ ਫਰਿਸ਼ਤੇ ਨੇ? ਹੋ ਹੀ ਨਹੀਂ ਸਕਦਾ, ਕੋਈ ਦਾਅਵਾ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ। ਸਾਡੇ ਜੀ ਕਿੰਨੇ ਦਾਅਵਾ ਕੀਤਾ ਕਿ ਪਾਕਿਸਤਾਨ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਬਿਲਕੁਲ ਖਾਨੇ ਕਾ ਬਿਹਾਰ। ਨਹੀਂ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਠੀਕ ਕਰਨ ਨਹੀਂ, ਸਾਨੂੰ ਠੀਕ ਕਰਨ ਤੁੱਲੇ ਦਿਓ। ਤੁਹਾਡੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਉੱਥੇ ਤੁਹਾਡੇ ਜਿਹੜੇ ਜ਼ਾਹਿਰ ਹੈ ਮੁਸਲਮਾਨ ਦਾ ਭਾਈ ਹੈ, ਅੱਲਾ ਨੇ ਫਰਮਾਇਆ, ਨਬੀ ਪਾਕ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈहि ਵਸੱਲਮ ਨੇ ਫਰਮਾਇਆ, ਤੁਹਾਡੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਭੈਣ ਭਰਾ, ਧੀਆਂ, ਮਾਵਾਂ, ਭੈਣਾਂ ਉੱਥੇ ਅੱਡੇ ਦੇ ਜ਼ਨਾ ਖਾਨੇ ਖੁੱਲੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਠੀਕ ਕਰੋ। ਆਪਣੇ ਮਾਸਟਰ ਨੂੰ ਠੀਕ ਕਰੋ, ਸਾਨੂੰ ਠੀਕ ਕਰਨ ਤੁੱਲੇ ਹੋ। ਨਾਸਰ ਸਾਹਿਬ ਇਹ ਤੇ ਤੁਸੀਂ ਵੀ ਤਸਲੀਮ ਕੀਤਾ ਨਾ ਕਿ ਤੁਹਾਡੀਆਂ ਵੀ ਮਾਵਾਂ, ਭੈਣਾਂ, ਬੇਟੀਆਂ, ਬੱਚੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਨਿਦਾ ਨਸਰ ਵਾਲੇ ਮਾਮਲਾਤ ਪੇ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਇਹ ਤੁਸੀਂ ਪੇ ਮੰਨਦੇ ਹੋ ਨਾ ਕਿ ਇੰਜ ਦਾ ਹੀ ਗੰਦ ਉਧਰ। ਇਹ ਮਾਸ਼ਰਤੀ ਬੁਰਾਈ ਹੈ ਇਹਦਾ। ਅੱਛਾ ਚਲੋ ਇਹ ਮਾਸ਼ਰਤੀ ਬੁਰਾਈ ਚਲੋ ਫਿਰ ਇੰਜ ਕਰ ਲੈਂਦੇ ਆ। ਹੁਣ ਆ ਜਾਓ ਤੁਸੀਂ ਵੀ। ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਲੱਭ ਇੱਕ ਮਿੰਟ ਠਹਿਰ ਜਾ। ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕੱਲ ਚੱਲ ਕੇ ਦੱਸਣਾ। ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਜਿਹੜੇ ਸਰਕਾਰੀ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਦੀਆਂ ਕੱਲ 4 ਕੰਜਰੀਆਂ ਲਿਆ ਕੇ तू कोई एक लिया के खबर आई थी कि ये मरज़इयों का कोई टोला सरगर्म है, उन्होंने अपनी लड़कियां आगे की हुई हैं, ये सोशल मीडिया पे भी और ये ਤੁਹਾਡੀਆਂ ਧੀਆਂ ਮਾਵਾਂ ਭੈਣਾਂ ਅੱਜ ਚਲੋ ਪਾਕਿਸਤਾਨ ਮੈਂ ਰਾਤੀ ਕਾਲ ਕਰਕੇ 10 ਬੁਲਾ ਲਾਂਗਾ ਘਰ। ਅਗਰ ਨਾ ਆਣ ਤੇ ਜੋ ਸ਼ਰਤ ਤੂੰ ਇੱਕ ਬੁਲਾ ਲੈ। ਚੱਲ ਨਾਸਰ ਚੱਲ ਸਾਹਿਬ ਤੂੰ ਇੱਕ ਬੁਲਾ ਮੇਰੇ ਨਾਲ। ਚਲੋ ਟਿਕਟ ਚੱਲਨੇ ਪਾਕਿਸਤਾਨ। ਸੁਣੋ ਮੈਂ ਫੋਨ ਕਰਕੇ ਤੁਹਾਡੀਆਂ ਮਾਵਾਂ ਭੈਣਾਂ 10 ਨਾ ਅਗਰ ਰਾਤੀ ਬੁਲਾ ਲਿਆ ਤੇ ਤੁਸੀਂ ਗੱਲ ਕਰਿਓ। ਲਗਾ ਸਬਰ ਕਰੋ, ਮੂੰਹ ਤੇ ਜ਼ਬਾਨ ਰੱਖੋ। 100 ਆਉਣ ਲੱਗੀ, ਧਿਆਨ ਕਰਿਓ। ਨਿਦਾ ਨਸਰ ਦੀ ਵਾਲਦਾ ਫਾਇਜ਼ਾ ਬੀਬੀ ਜਿਹੜੀ ਤੁਹਾਡੇ ਚੌਥੇ ਖਲੀਫਾ ਦੀ ਬੇਟੀ ਏ, ਉਹ ਕਹਿੰਦੀ ਏ ਕਿ ਜੋ ਕੋਈ ਸਾਡੇ ਘਰਾਂ 'ਚ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਇਹ ਮੁਲਹਿਦਾਂ ਦੇ ਘਰਾਂ 'ਚ ਵੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਡੈਰੀਆਂ ਦੇ ਘਰਾਂ 'ਚ ਵੀ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਬੇਟੀਆਂ ਨਾਲ ਬਾਪ ਜ਼ਨਾ ਕਰਨ। ਉਹ ਕੰਮ ਤੁਹਾਡੇ ਘਰਾਂ 'ਚ ਹੋਣ ਲੱਗਿਆ ਨਹੀਂ, ਉਹ ਇਹ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈ। ਉਹ ਇੰਟਰਨਲ ਪ੍ਰੋਬਲਮਾਂ ਨੇ। ਉਹਨਾਂ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਉਸਨੇ ਬਿਆਨ ਦਿੱਤਾ। ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਹਾ ਚਲੋ ਪਾਕਿਸਤਾਨ ਮੈਂ ਵੀ ਚੱਲਣਾ। ਮੈਂ ਤੁਹਾਡੀਆਂ ਮਾਵਾਂ ਭੈਣਾਂ ਅਗਰ ਰਾਤੀ 50 ਨਾ ਬੁਲਾ ਲਈਆਂ ਘਰ ਜ਼ਨਾ ਖਾਰ ਤੇ ਤੂੰ ਗੱਲ ਕਰ, ਤੂੰ ਇੱਕ ਬੁਲਾ ਲੈ। ਚੱਲ ਮੈਂ ਮੰਨ ਲਾਂਗਾ। ਚੱਲ ਮੈਂ ਤੋਬਾ ਕਰ ਲਾਂਗਾ ਉੱਥੇ ਹੀ। ਚੱਲ ਗੱਲ ਕਰ। ਤੁਹਾਡੇ ਖਲੀਫਾ ਦੀ ਬੇਟੀ ਹੈ ਨਾਸਰ ਸਾਹਿਬ ਗਾਲ ਨਾ ਕੱਢਿਆ ਜੇ ਬਸ ਹੈ ਮਿਹਰਬਾਨੀ ਰੱਖਿਆ। ਮੈਂ ਗੱਲ ਕਿਹੜੀ ਕੱਢੀ ਹੈ? ਮੈਂ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕੱਢੀ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਜਿਹੜੀਆਂ ਤੁਸੀਂ ਦੱਸਿਓ ਨਾ ਖਰਾਬੀਆਂ, ਮੈਂ ਚੱਲਾਂਗਾ ਪਾਕਿਸਤਾਨ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ। ਮੈਂ ਰਾਤੀ ਫੋਨ ਕਰਕੇ ਤੁਹਾਡੀਆਂ 50 ਜਿਹੜੀਆਂ ਨਾ ਰਣੀਆਂ ਘਰ ਬੁਲਾ ਲਾਂਗਾ। ਤੂੰ ਇੱਕ ਬੁਲਾ ਲੈ ਯਾਰ। ਇੱਕ ਮਿੰਟ ਨਾਸਰ ਸਾਹਿਬ, ਇੱਕ ਤੇ ਗੱਲ ਆਰਾਮ ਨਾਲ ਇੱਕ ਬੁਲਾ ਲੈ ਤੂੰ, ਤੇ ਮੈਂ ਤੋਬਾ ਕਰ ਲਾਂਗਾ। ਹੌਸਲਾ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਸਿੱਧੀ ਗੱਲ ਦੱਸਦਾ। ਤੁਹਾਡੀਆਂ ਉੱਥੇ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ 500 ਤੇ ਫਿਰਦੀਆਂ ਨੇ। ਉਹ ਨਾਸਰ ਸਾਹਿਬ ਮੈਂ 50 ਅਗਰ ਨਾ ਬੁਲਾਈਆਂ ਰਾਤੀ, ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਬੁਲਾ ਕੇ ਅਗਰ ਨਾ ਦੱਸੀਆਂ, ਗੁੱਸਾ ਨਹੀਂ ਦੱਸਣਾ। ਮੈਂ ਸੁਣ ਲਓ ਨਾਸਰ ਸਾਹਿਬ, ਗੁੱਸਾ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਭਾਈ। ਮੈਂ ਨਜ਼ੀਰ ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਨਾ। ਇੱਕ ਮਿੰਟ ਠਹਿਰੋ। ਇੱਕ ਮਿੰਟ ਗੱਲ ਤੇ ਸੁਣ ਲਓ। ਤੁਸੀਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਮੁਖਾਤਬ ਕਰ ਰਹੇ ਹੋ। ਮੈਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਕਿਹਾ ਨਾ, ਮੈਂ ਦਾਵਾ ਕਰਨਾ ਨਾ। ਚਲੋ ਮੈਂ ਅਗਰ 50 ਤੁਹਾਡੀਆਂ ਮਾਵਾਂ ਭੈਣਾਂ ਰਾਤੀ ਨਾ ਬੁਲਾ ਲਈਆਂ ਘਰ ਤੇ ਤੁਸੀਂ ਗੱਲ ਕਰਿਆ, ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਬੁਲਾ ਲਓ। इसने अपनियां लेके आनी है और उनको समझा देना है कि कह देना हम मैं तौबा कर लांगा उससे। मैंने अपनियां लेके आनी है ते समझा देना भी ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਹਿ ਦੇ ਅਸੀਂ ਮੁਸਲਮਾਨ।
ਨਾਸਰ ਸਾਹਿਬ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਗੱਲ ਦੱਸੋ ਕਿ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਇਹ ਮੁਆਵਜ਼ਾ ਪੇ ਕਰਦੇ ਹੋ ਕਿ ਉੱਥੇ ਫਾਹਿਸ਼ਾ ਔਰਤਾਂ ਹੈ ਨੇ, ਉਹ ਤੇ ਮਿਰਜ਼ਾ ਖਾਨਦਾਨ ਦੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਔਰਤਾਂ ਨੇ ਉਹ ਮਤਲਬ ਤੁਸੀਂ ਬਰਾਬਰ ਕਰਨ ਦੇ ਹੋ? ਯਾਰ ਮੈਂ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਕਰ ਰਿਹਾ ਉਹ ਸੁਣੋ, ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਸਾਨੂੰ ਠੀਕ ਕਰ ਲਿਓ ਨਾ, ਇਹ ਕੰਮ ਹੋ ਰਿਹਾ ਕੰਜਰਖਾਨੇ ਦੇ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਕਸਰੇ ਖਿਲਾਫਤ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਡਾ ਜਿਹੜੇ ਉਹ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ, ਮੈਂ ਤੁਹਾਡੀਆਂ ਅਗਰ ਮਾਵਾਂ ਭੈਣਾਂ 50 ਰਾਤੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਔਰਤਾਂ ਨੇ ਤੁਸੀਂ ਉਹੀ ਫਾਹਿਸ਼ਾ ਔਰਤਾਂ ਦੇ ਬਰਾਬਰ ਕਰਦੇ ਹੋ ਨਾ। ਇੱਕ ਕੁੜੀ ਤੂੰ ਬੁਲਾ ਲੈ, ਮੈਂ ਤੋਬਾ ਕਰ ਲਾਂਗਾ ਤੇਰੇ ਸਾਹਮਣੇ। ਚੱਲ ਗੱਲ ਓਏ ਹੁਣ ਯਾਰ ਕਿਹਦੇ ਕੋਲ ਹੈ ਉਹ ਆਡੀਓ, ਕਿਹਦੇ ਕੋਲ ਹੈ ਉਹਦੀ ਲਈ ਕਮਾਂਡ ਦੀ ਪਲੇ ਕਰਿਓ ਆਡੀਓ ਲੈ ਕੇ ਤੇ ਇੱਥੇ ਤੁਹਾਡੇ ਕਸਰੇ ਖਾਨਦਾਨ ਖਿਲਾਫਤ ਦੀ ਕੁੜੀ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਥੇ ਵਿਖਾ ਦਿਆਂ। ਉਹ ਬੱਚੇ ਮੋਰ ਆਪਣੇ ਪੈਰ ਦੇ ਇੱਥੇ ਹੀ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਵਿਖਾ ਦਿਆਂ ਤੁਹਾਡੇ ਖਾਨਦਾਨ ਖਿਲਾਫਤ ਦੀ ਕੁੜੀ ਇੱਥੇ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਤੂੰ ਚੁੱਕ। ਤੇਰੀਆਂ ਇੱਥੇ ਘੋੜੀ ਇੱਥੇ ਮੈਦਾਨ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਖਾਨਦਾਨ ਖਿਲਾਫਤ ਦੀ ਕੁੜੀ ਦੱਸੀਆਂ ਨੇ, ਤੁਹਾਡੇ ਖਾਨਦਾਨ ਖਿਲਾਫਤ ਦੀ ਇੱਥੇ ਹੁਣੇ ਨਾ ਵਿਖਾਵਾ। ਮੈਂ ਤੁਹਾਡੀਆਂ ਅਗਰ ਉੱਥੇ ਸਾਰੀਆਂ ਨਾ ਇੱਥੇ ਹੁਣੇ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਚੁੱਕ ਕੇ ਦੀ ਇੱਥੇ ਹੁਣੇ ਨਾ ਵਿਖਾਵਾ ਤਾਂ ਗੱਲ ਕਰੀ। ਜੇ ਅਗਰ ਤੇਰੀਆਂ ਮਾਵਾਂ ਭੈਣਾਂ ਮੈਂ ਉੱਥੇ ਰਾਤੀ ਖਾਨਦਾਨ ਖਿਲਾਫਤ ਦੀ ਨਚਾਈਆਂ ਨਾ ਤੇ ਤੂੰ ਗੱਲ ਮਿਰਜ਼ਾ ਮਸਰੂਰ ਦੇ ਖਾਨਦਾਨ ਦੀ ਹੋਏਗੀ ਲਹਿਰੀ ਫੋਟੋ ਤੇ ਜਾ ਕੇ ਜਿੱਦ ਕੋ ਮਰਜ਼ੀ ਪੁੱਛ ਲਈ, ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਤੇਰੀ ਹੋਣੀ ਹੈ। ਉਹ ਤੂੰ ਫੋਟੋ ਨਾ ਤਕਾ, ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਤੇਰੀ ਹੋਣੀ ਹੈ। ਕੋਈ ਬੁਲਾ ਲੈ, ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਤੇਰੀ ਹੋਣੀ ਹੈ। ਮੈਂ ਮੁੱਛਾਂ ਮਨਾ ਦਿਆਂਗਾ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਫੋਟੋ ਹੀ ਲੈ ਕੇ ਜਾਏਗਾ ਔਰ ਕੁੜੀ ਤੇ ਤੈਨੂੰ ਦੇਣ ਨਹੀਂ ਲੱਗਾ। ਜਾ ਕੇ ਆਪਣੀਆਂ ਮਾਵਾਂ ਭੈਣਾਂ ਨੂੰ ਡੱਕੋ, ਮਾਵਾਂ ਭੈਣਾਂ ਨੂੰ ਡੱਕੋ। ਮੈਂ ਰਾਤੀ ਤੁਹਾਡੇ ਖਾਨਦਾਨ ਨੇ ਖਿਲਾਫਤ ਦੀ ਵਿਖਾ ਦਿਆਂ। ਸ਼ਰਮ ਕਰੋ, ਖਾਨਦਾਨ ਨੇ ਖਿਲਾਫਤ ਦੀ ਵਿਖਾ ਦਿਆਂ ਫਿਰ ਰਾਜੀ। ਲਾਨਤ ਤੁਹਾਡੇ ਤੇ ਪਈ ਹੈ ਸਾਰੇ ਤੇ। ਯਾਰ ਸਾਡੇ ਤੇ ਕਾਦੀ ਤੁਹਾਡੇ ਤੇ ਖਲੀਫੇ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਆਪਣੀਆਂ ਧੀਆਂ ਨੂੰ ਜੁੜੇ ਨੇ। ਤੁਹਾਡਾ ਮੂੰਹ ਹੈ ਲਾਂ ਤੋਂ ਪਾਣੇ ਵਾਲਾ ਭੈਣਾਂ ਜਿਹੜੇ ਕੰਜਰਖਾਨਾ ਖੋਲ ਤੁਹਾਡੇ ਖਾਨਦਾਨ ਤੁਹਾਡੇ ਖਲੀਫੇ ਦੀ ਧੀ ਕਹਿ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਇਹੋ ਜਿਹਾ ਗੰਦ ਮੁਰਗਾ ਚ ਨਹੀਂ ਪਾਇਆ ਜਾਂਦਾ ਜਿਹੋ ਜਿਹਾ ਸਾਡੇ ਪਾਇਆ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਚਲੋ ਬੁਲਾ ਕੇ ਤੈਨੂੰ ਦੱਸਾਂਗਾ ਉੱਥੇ ਸਾਰੀ ਹਿੰਮਤ ਉਹਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਖਾਨਦਾਨ ਦੀ ਖਿਲਾਫਤ ਦੀ ਲੈ ਕੇ ਆਣਾ। ਤੂੰ ਤੇ ਆਮ ਗੱਲ ਕਰ ਰਿਹਾ ਨਾ, ਇਹ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਵਾ ਤੂੰ ਇਹ ਆਪਣੀਆਂ ਚਾਰ ਇਕੱਠੇ ਕਰਕੇ ਤੂੰ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਮੁਸਲਮਾਨ ਆ। ਇਹ ਤਾਂ ਰੋਜ਼ ਕਰਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ। ਹਾਂ ਇੱਥੇ ਵੀ ਤੁਸੀਂ ਬਿਠਾਈਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਜੀ ਮੈਂ ਸੁन्नी ਮੁਸਲਮਾਨ ਥੀ ਤਾਂ ਮੈਂ ਅਹਿਮਦੀ ਹੋ ਗਈ ਹਾਂ। ਉਹੀ ਤੂੰ ਉਧਰ ਕਰਨਾ ਜਾ ਕੇ ਕਿਹੜਾ ਜਾਣਦੇ ਨਹੀਂ ਅਸੀਂ। ਕਿਹਨੇ ਲਾਇਆ ਇਹਨੂੰ? ਲਾਣਾ ਨਹੀਂ ਸੀ ਯਾਰ। ਤੁਹਾਨੂੰ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣੋ, ਇਹ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਬੰਦਾ ਤੇ ਫਾਇਦੇਮੰਦ ਹੁੰਦਾ ਜੇ। ਇਹ ਇਨਡਾਇਰੈਕਟਲੀ ਮਿਰਜ਼ਾ ਗੁਲਾਮ ਅਹਿਮਦ ਕਾਦੀਆਨੀ ਦੀ ਨਸਲ ਜਿਹੜੀ ਹੈ, ਖੁਲਫਾ ਦੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਬੇਟੀਆਂ ਨੇ, ਮਿਰਜ਼ਾ ਤਾਹਿਰ ਦੀ ਬੇਟੀ ਹੋ ਗਈ, ਅੱਗੋਂ ਲੁਕਮਾਨ ਦੀ ਬੇਟੀ ਹੋ ਗਈ ਜਿਹੜੀ ਮਿਰਜ਼ਾ ਨਾਸਰ ਦੇ ਖੂਨ ਚੋਂ ਹੈ, ਮਿਰਜ਼ਾ ਲੁਕਮਾਨ ਦੀ ਬੇਟੀ ਜਿਹੜਾ ਮਿਰਜ਼ਾ ਲੁਕਮਾਨ ਦਾ ਬੇਟਾ ਸੀ ਉਹ ਹੋ ਗਈ। ਉਹਨਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਕਰਤੂਤ ਜਾਂ ਜੋ ਕੁਛ ਹੁੰਦਾ ਰਿਹਾ, ਸ਼ੈਂਡੀ ਸ਼ਾਹ, ਡਾਕਟਰ ਮੁਬਸ਼ਰ ਤੇ ਉਹ ਤੇ ਜਿਹੜਾ ਖਾਨਦਾਨ ਖਿਲਾਫਤ ਇਹਨਾਂ ਦਾ, ਮਿਰਜ਼ਾ ਗੁਲਾਮ ਅਹਿਮਦ ਕਾਦੀਆਨੀ ਦਾ ਸਾਰਿਆਂ ਤੋਂ ਮੁਬਾਰਕ ਜਿਹੜਾ ਮੁਕਾਮ ਹੈ, ਉੱਥੇ ਜਿਹੜਾ ਜ਼ਨਾ ਹੋ ਰਿਹਾ, ਜਿਹੜੀ ਗੰਦਗੀ ਉੱਥੇ ਹੋ ਰਹੀ ਹੈ, ਉਹਦਾ ਮੁਆਵਜ਼ਾ ਉਹ ਅਗਰ ਬੰਦਾ ਕਿਸੇ ਫਾਹਿਸ਼ਾ ਔਰਤ ਨਾਲ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ ਜਾਂ ਕਿਸੇ ਐਸੀ ਜਗ੍ਹਾ ਨਾਲ ਕਰ ਰਿਹਾ ਜਿੱਥੇ ਫਾਹਿਸ਼ਾ ਔਰਤਾਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ, ਉਹ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਬੰਦਾ ਤੇ ਫਾਇਦੇਮੰਦ ਹੈ। ਨਾਸਰ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਕੰਮ ਕਰਕੇ ਗਏ ਹੋ। ਸਾਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਵਰਗੇ ਬੰਦਿਆਂ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਬਿਆਨ ਜਿਹੜੇ ਨੇ ਇਹ ਬਕਾਇਦਾ ਦਿਆ ਕਰੋ ਤੇ ਇਹ ਜਿਹੜੇ ਬਿਆਨ ਦੇਣੇ ਨੇ ਇਹਦੀ ਰਿਕਾਰਡਿੰਗ ਕਰਿਆ ਕਰੋ। ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਨਾਕਾਮੀ ਬੰਦੇ ਦੀ ਇਹ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਜਦੋਂ ਡਿਫੈਂਡ ਨਾ ਕਰ ਸਕੇ ਨਾ ਤੇ ਉੱਤੇ ਆ ਕੇ ਤੇ ਇਹ ਗੱਲ ਕਰੇ ਕਿ ਫਲਾਨੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਵੀ ਇਹ ਹੋ ਰਿਹਾ, ਫਲਾਨੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਵੀ ਇਹ ਹੋ ਰਿਹਾ। ਲਿਹਾਜ਼ਾ ਇਸ ਵਾਸਤੇ ਜਿਹੜਾ ਸਾਡੇ ਜਿਹੜਾ ਕਸਰੇ ਖਿਲਾਫਤ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਕੰਜਰਖਾਨੇ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ, ਤੁਹਾਨੂੰ ਇਸ ਤੇ ਇਤਰਾਜ਼ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਬੰਦਾ ਤੇ ਫਾਇਦੇਮੰਦ ਹੁੰਦਾ। ਨਾਸਰ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਬਹੁਤ ਅੱਛੀ ਗੱਲ ਕਰਕੇ ਗਏ ਹੋ, ਬੜੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਤੁਹਾਡੀ। ਨੈਕਸਟ ਟਾਈਮ ਵੀ ਅਗਰ ਕਿਤੇ ਕੋਈ ਗੱਲ ਹੋ ਰਹੀ ਹੋਵੇ ਤੇ ਉੱਥੇ ਇਹੀ ਬਿਆਨ ਦੇਣਾ ਜੇ ਕਿ ਸਾਡੇ ਕਸਰੇ ਖਿਲਾਫਤ ਦੇ ਵਿੱਚ ਅਗਰ ਜ਼ਨਾ ਹੋ ਰਹੇ ਨੇ, ਸਾਡੇ ਖਲੀਫਿਆਂ ਦੀਆਂ ਧੀਆਂ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਭੈਣਾਂ ਅਗਰ ਜ਼ਨਾ ਕਰ ਰਹੀਆਂ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਜ਼ਨਾ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਤੇ ਉਹ ਇਸ ਵਾਸਤੇ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਫਲਾਣੇ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਫਲਾਨੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਕੰਜਰਖਾਨਾ ਹੈ ਤੇ ਫਲਾਨੀ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਫਲਾਨੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਕੰਜਰਖਾਨਾ ਹੈ। ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਬਿਆਨ ਸੀ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਬਿਆਨ ਜਿਹੜੇ ਨੇ ਇਹ ਕੰਟੀਨਿਊਸਲੀ ਜਿਹੜਾ ਨਾ ਦਿਆ ਕਰੋ ਤਾਂ ਕਿ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਚੱਲੇ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇਹ ਜਿਹੜੀ ਤੁਹਾਡੇ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਗੰਦਗੀ ਹੈ ਇਹਨੂੰ ਡਿਫੈਂਡ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ, ਇਹਨੂੰ ਕੰਪੇਅਰ ਹੀ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਸਿਰਫ। ਬੜੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਤੁਹਾਡੀ। ਲਓ ਜੀ ਇਹ ਸੁਣੋ ਜੀ, ਚੌਥੇ ਖਲੀਫਾ ਮਿਰਜ਼ਾ ਤਾਹਰ ਦੀ ਬੇਟੀ ਦਾ ਬਿਆਨ ਸੁਣੋ ਜ਼ਰਾ। ਇਹ ਚੌਥਾ ਖਲੀਫਾ ਮਿਰਜ਼ਾ ਤਾਹਰ ਕਾਦੀਆਨੀ ਦਾ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਬੇਟੀ ਫਾਇਜ਼ਾ ਬੀਬੀ ਅੱਜ ਜ਼ਿੰਦਾ ਮੌਜੂਦ ਹੈ ਜੀ, ਅੱਜ ਜ਼ਿੰਦਾ ਮੌਜੂਦ ਹੈ। ਇਹ ਉਹਦਾ ਸੁਣ ਲਓ ਜੀ ਬਿਆਨ। मैं आप सबसे दरख्वास्त करना चाहती हूँ कि मुझे बिल्कुल भी कोई एतराज नहीं है, ना मुझे बुरा लगेगा कि जिनको भी कोई एतराजात हैं मेरे पर,
ठीक है, या कोई कहानियां हैं उनके पास, या उनके पास उन्हें गुस्सा है हमारी किसी बात पर, या कोई वो सवाल पूछना चाहते हैं, बात को क्लियर करना चाहते हैं, तो मेरे घर आए, मोस्ट वेलकम, मैं सबको वेलकम करूंगी। और बेशक जो भी गुफ्तगू हो, जो भी वो सवाल करें, जो भी मैं जवाब दूं, सब रिकॉर्डिंग करें, मेरी इजाजत है। और फिर उस रिकॉर्डिंग को जहां मर्जी शेयर करें, ठीक है। और मुझे समझाना चाहते हैं तो जरूर समझाएं, ठीक है। हो सकता है कि आप समझा लें, ठीक है। अगर मैं गलत हूं तो मैं अपनी गलती तस्लीम कर लूं, और अगर ना भी करूं तो आपका फर्ज तो बनता है ना कि आप किसी अहमदी औरत के लिए इतनी एफर्ट डालें कि उससे बात करें, डायरेक्ट बात करें। इधर उधर सोशल मीडिया में बातें करने से तो कुछ नहीं होता, ना जवाब दिए जा सकते हैं बुरी तरह। और दूसरी बात, आखिरी बात ये है कि सोशल मीडिया पर ये ऑडियो मैंने और निदा ने बिल्कुल अपलोड नहीं की। ये जब बनी क्यों और किस तरह बनी, ये आके मेरे से पूछे, ठीक है। और फिर उसके दूसरे या तीसरे दिन, सिर्फ दूसरे तीसरे दिन अमीर साहब का बड़ा वाज़ेह मैसेज आया था, बिल्कुल साफ मैसेज, अहमदियों के लिए, गैरअहमदियों के लिए नहीं। गैरअहमदियों को इस वक्त बहस नहीं की जा सकती, वो जो मर्जी करें, उनकी मर्जी है, ठीक है। ना आप उनको पाबंद कर सकते हैं, ना रोक सकते हैं किसी चीज से। अहमदियों के लिए बड़ा वाज़ेह मीर साहब यूके का मैसेज था कि इस मामले को कहीं भी डिस्कस न किया जाए। तो मैं निज़ा तो सोशल मीडिया पर नहीं आए थे, निज़ा तो बहुत देर बाद आई है। खुद एमजीओ ने इसको फौरी तौर पे डिस्कस किया और अमीर साहब के मैसेज को रोकने के बावजूद नहीं रुके, ठीक है, बिल्कुल भी नहीं रुके, उन्होंने जरा सी परवाह भी नहीं की। उसके बाद अमीर साहब की तरफ से भी कोई रिस्पांस नहीं आई कि आप लोग परवाह क्यों नहीं कर रहे, आपको जब वाज़ेह तौर पे मना किया है तो आप मना क्यों नहीं हो रहे। फिर जब मैं आई हूँ, चंद दिन पहले आई हूँ, फिर उसके बाद मेरी आईडी मैंने छुपाई भी नहीं थी, और लेकिन इससे कोई भी फायदा हो सकती है, लेकिन कुछ दिन में अंदाजा हो गया कि मैं यही फायदा हूँ, यानी निदा की माँ हूँ, ठीक है। तो उसके बाद मैंने क्या बात की थी इस फोरम पे, ट्विटर पर, कि निदा के बारे में या खुलफा के बारे में या जमात को कोई क्रिटिसाइज किया था, क्या बात की थी। आप लोगों ने 5-6 दिन के बाद खुद मुझे जब वो कर लिया, पहचान लिया, शनाख्त कर लिया, तो खुद ये बात शुरू की। फिर जवाब तो देना पड़ता है इंसान को, क्योंकि अगर आप एक खुले फोरम पर बात करें और जिस पे इल्जाम तराशियां लग रही हैं, एतराज हो रहा है, और उसको कहें कि वो प्राइवेटली आपको बात करे, तो ये जायज बात नहीं है। वो भी खुले फोरम पर आकर बात करेगा, आप मजबूर करते हैं दूसरे को। आखिरी बात ये है, हम लोग पहले कौन से सुकून में थे, हमारे खिलाफ ही कार्रवाई हुई है लोगों की तरफ से भी, और मुझे तो जमात की तरफ से भी पता है कि हमारा बाइकआउट किया गया है। हम तो पहले ही सजा भुगत रहे थे, पूरी जिंदगी सजा थी, ठीक है। और ऐसी बदतरीन सजा कि आप जाके यहूदियों में जायजे लें, दहरियों में लें, वहां पे ऐसे केस निकाल के मुझे दिखाएं, या किसी गैर अहमदी का भी केस, मौलवी का, जिनको हम गालियां देते हैं या बुरा भला कहते हैं, गालियां ना भी सही, क्योंकि वो भी बदजबानी करते हैं, लेकिन ऐसे किसी मौलवी का मुझे केस निकाल के दिखाएं जिसने अपने घर वालों के साथ ये किया हो। तो आप जरा सा तकवे से काम लें, हिम्मत से काम लें। खलीफा वक्त के लिए आप बेचैन हैं। आप मेरे से किसी ना जमात ने ना किसी भी एमडी ने इस सिलसिले में राब्ता किया, सवाल इसके कि चंद मेरे जानने वाले हैं और वो बड़ी हिम्मत और हौसले के साथ अभी भी मेरे से बात कर लेते हैं, मुझे तसल्ली दे देते हैं, दुआएं दे देते हैं, ठीक है। लेकिन
एतराज करने वालों ने तो कोई ज़ाब्ते नहीं किया। अस्सलामुअलैकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। जी आपकी आवाज मुझे आ रही है। मैं ठीक हूँ अल्हम्दुलिल्लाह। क्या हाल है आपके? मैं भी ठीक हूँ, शुक्र अल्लाह का। बहुत बहुत शुक्रिया आपका वक्त देने का। अल्लाह ताला आपको जाए खैर दे। आपने क्या बात करनी थी, कर लें। जी मैंने असल में आपकी एक ऑडियो वो आप मुझे लिख चुके हैं तफसीली मैसेज। जी बिल्कुल। ऑडियो में आपने कहा, मैंने बात जो की थी वो आप तक पहुंची है, तो आपने सोचा कि कुछ सवाल करने की मैं खुद इजाजत दे रही हूँ, तो आप मेरे से कुछ पूछ लें, ठीक है? जी मेरा पहला सवाल तो ये था कि जो निदा उल नसर साहिबा ने जो उस ऑडियो में बयान किया है अपने वालिद मोहतरम के हवाले से, मैं पूछना चाहता हूँ कि क्या वालिद मोहतरम किस तरह आप उस आदमी को शैतान को कह सकते हैं? नहीं वो तो आपकी बात ठीक है, लेकिन इसमें तो कोई शक नहीं कि मिर्जा लुकमान अपने बाप के मतलब जो कहा है उसने। हाँ जी उन्होंने ज्यादती की है। हाँ ठीक है। क्या ये बात एज ए मदर आप इसकी गवाही देती है कि उन्होंने बात सही और सच की थी निदा उल नसर ने? मैं 100 भी नहीं, मैं 10,000% उसकी बात को गवाही देती हूँ कि वो सच बोल रही है। 10,000%। अगर इससे फीसद ज्यादा जाना है, मैं इस तरह गवाही देती हूँ जिस तरह अभी मुझे सांस आ रहा है ना, इतना मुझे यकीन है इस बात पे, वरना मैं निदा के कभी साथ ही न दे। तो मेरा फिर दूसरा सवाल ये है, बहरहाल ये तो बड़े दुख की बात है और मैं समझता हूँ कि बहुत ही दुख की बात है और हम इस दुख में आपके साथ हैं और हम चाहते हैं कि बात है जो दुनिया में है, जी दुनिया में है, तैरिया भी नहीं करते, समझ आइए? जी दरिया में जाके आप ये इन्वेस्टिगेट करें, दरियों में जो खुदा का नाम भी नहीं पहचानते, तो कहते हैं दुनिया में कोई खुदा नहीं है, ठीक है? वो भी अपनी बेटी और 4-5 साल की उम्र से उसके यार करना शुरू करते। ये तो किसी की लड़की से भी इतनी छोटी उम्र में करने का मतलब है कि वो जानवर है। बल्कि बीबी फायजा, जानवर भी अपने बच्चों के साथ ये जुल्म नहीं करते। मैं कहता हूँ नहीं, मैं आपको बताऊं, इसके लिए सबसे अच्छी टर्म, अच्छी बेहतरीन टर्म जो हमारे दिमाग में नहीं आ सकती थी, वो कुरान करीम ने हमें बता दिया कि मैंने इंसान को अशरफुल मखलूकात बनाया है, लेकिन जब वो गिरने पे आता है तो असल साफलीन बन जाता है, यानी मेरी तमाम मखलूक से बदतर। इन लोगों को, ऐसे आदमी को तो जानवर कहना जानवर की बेइज्जती है। आप खलीफा राबे साहब के साथ लंबा अरसा रहती रही हैं और मिर्जा लुकमान भी वहाँ पे थे, तो मेरा सवाल आपसे सिर्फ ये है कि क्या इस बात का जो निदा उल नसर साहिबा के साथ उसके बाप ने ज्यादती की है, हजरत मिर्जा ताहिर अहमद साहब को इस बात का इल्म था कि जो ज्यादती उनके साथ हो रही थी निदा के साथ? तौबा करें, अगर अब्बा को एक ड्रॉप का शक हो जाता ना, तो अब्बा इस आदमी के साथ जो करते ना, वो फिर दुनिया ने देखना था। अब्बा के अंदर तो इतनी ज्यादा गैरत थी जमात की लड़कियों के लिए, अपनी नवासी के लिए वो बदाई। इस तरह के सवाल आप लोगों के ज़हन में पैदा क्यों हो रहे हैं, मुझे समझ नहीं आ रही। नहीं, बात यह है कि मिर्जा लुकमान नहीं, खलीफा राबे को निदा के बारे में एक होता ना, शोशे का भी शक नहीं था, शोशे का भी। ये कौन इंसान सोच सकता है कि कोई बाप अपनी बेटी के साथ ये हरकतें कर रहा है, मुझे ये बताएं। अब्बा वैसे भी घर में नहीं होते थे, सारा दिन दफ्तर में होते थे, जमाती मसरूफियात में होते थे, ठीक है? उनको घर के अंदर कोई चीज भी ऐसी नजर नहीं आ सकती थी। जब अब्बा घर आते थे सबको पता था वो घर आ गए, या निकालने पे तो आते थे सिर्फ, तो सारे अलर्ट होते थे उनके लिए। तो खलीफा राबे को रामो ना था कि ये हो रहा है सब कुछ। तो आप ये बात कह रही हैं कि मिर्जा लुकमान साहब का कोई ऐसा कैरेक्टर नहीं था कि जो खलीफा राबे को उनके कैरेक्टर के ऊपर कोई शक हो, जो कि पहले ऐसे इंसिडेंट हुए हैं जो जमात। मुझे दोबारा बात करें, आपने निदा के मामले में पूछा है कि खलीफा राबे को उस पे शक था, मैंने उसको कहा है कि एक जर्रा भी शक नहीं था। अगर एक जर्रा भी अब्बा को सिर्फ शक भी होता ना, तो अब्बा ने इस आदमी को खत्म कर देना था, मतलब हमारी शादी 1 सेकंड के अंदर खत्म होनी थी, समझ आइए?
और मैंने भी करनी थी ज़ाहिर है खत्म बिल्कुल। और बच्चों को मिलने से रोकने के लिए अब सिंपल सी बात थी। अब मैं सोचती हूँ तो मुझे ये बातें समझ में आती हैं। ऐसा कुछ नहीं है, दिमाग इंसान का पूरा चल रहा होता ना, ऐसे एक जानवर आदमी के साथ रहते हुए मैं खुद भी टॉर्चर हो रही थी। ठीक है, मैं कोई खुशबाश लड़की नहीं थी उस वक्त। और जब अब्बा एक सिंपल तरीका था, इंग्लैंड में हम रहते थे, इंग्लिश थे हम सारे, कि ऐसे आदमी ये बच्चों को मारा भी करता था। फिर मैंने इसको पुलिस में जाके ये कहना था कि मुझे और मेरे बच्चों को अब्यूज करता है फिजिकली, यानी मार कुटाई, और वो उस आदमी का उस सड़क पे आना भी बंद कर देते हैं। इसके बाद अच्छे इंसान हलते हैं उस वक्त। अच्छा, एक बात मैं आपसे और करना चाहती हूँ। देखिए, मेरे लिए ये इंतहा की जज्बाती तकलीफ वाली बातें हैं। ठीक है, और मैं इसमें बोलते हुए भी जज्बाती हो जाती हूँ। ठीक है, मैं नॉर्मली इस तरह नहीं बात करती जिस तरह मैं अभी कर रही हूँ। ठीक है, तो क्योंकि आप सोचें कि माँ जो है उसके लिए किस कदर ये खौफनाक बातें हैं कि वो इनको रिपीट करे। ठीक है, इसलिए जब मेरा लहजा इस वक्त सख्त हो जाता है तो आप उसको माइंड ना करें। नहीं, बिल्कुल नहीं माइंड करेंगे, हम आपके दर्द को समझते हैं। अगली बात करें जी, अगली बात यह है कि आपने अपनी ऑडियो में ये बात भी कही थी कि लोग मेरे से पूछे कि ये जो ऑडियो जो आई है मंजर यहाँ पर, ये कौन लेके आया है और क्या बेसिकली इसके पीछे क्या बात थी। अगर ये निदा साहिबा ने या आपने इस ऑडियोज को मंजर यहाँ पर लेके कर नहीं आई, हम तो बहरहाल ये समझते हैं कि अल्लाह ताला की तकदीर थी कि ये ऑडियो बाहर आई है। देखिए, मेरे पहले अल्लाह की तकदीर तो बाद में करेंगे ना हम डिस्कस। हाँ, बात ये है कि ये ऑडियो किन हालात में रिकॉर्ड हुई वो भी मुझे आपको बताने पड़ेंगे। ठीक है, और कैसे लीक हुई ये भी आपको बताना पड़ेगा। ये ऑडियो ने हालात में रिकॉर्ड आखिर चलें जी, मेन जो बात थी वो आ गई है, आगे बस डिटेल्स ही हैं जी। अगर कहते हैं तो आगे प्ले कर देता हूँ। नहीं, नई कवान की सुनाए ना, जरा पता तो वो चले। यार नहीं सुनाने वाली माएँ बहनें होती हैं बैठी नीचे, वो सुनाने वाली है भला को। सही है। नहीं, माओ बहनों को क्या फर्क पड़ेगा, वो कोई इस तरह की तो बात नहीं है ना, वो तो एक वाकयात है जो हुए हैं वो बयान कर रही है जा रहे हैं। नहीं, ये नहीं, वो लई कवान की ऑडियो की बात कर रहे हैं। अच्छा, वो तो गालियां नहीं रही, वो जो जमात हाँ, को उन्हें गालियां सुना के क्या करना है। हाँ जी, इंकशाफ किए हैं उसमें बहुत सारे, ये जो इल्जाम लगा के गया है ना, ठीक है, वो बस तक वो बिना पैसों के नहीं, बस ये इसके डूब मरने के लिए इतना ही काफ़ी है। वो इनके चौथे खलीफा राबे की बेटी है ये फ़ायज़ा, जिसकी अभी आप आवाज़ सुन रहे थे, तो वो वाज़े अल्फाज में कह रही है कि ऐसे काम दैरियों में नहीं होते जो खुदा को भी नहीं मानते, मुसलमानों में नहीं होते। वो चैलेंज कर रही है कि आप मुसलमानों में से जिनको दिन रात हम गालियाँ देते हैं, उनमें से आप कोई मुझे इस तरह का केस दिखा दें कि जो बंदा अपनी सगी बेटी के साथ ये दरिंदगी करता रहा सारी ज़िंदगी। तो खुद एडमिट कर रही है, वो इनके खलीफा की बेटी है, और ये इनका असल चेहरा ये दुनिया के सामने लेके आई हैं। इसी वजह से देख लें, ये इनको भी नहीं माफ़ करते जिनको भी गालियां देते हैं। खलीफे की बेटी को भी, उसकी नवासी को भी, निदा और उसकी माँ दोनों को गंदी गालियां देते हैं ये मरज़ई, क्योंकि इनका बस जो मौजूदा खलीफा होता है वही इनका खुदा होता है। जो मर गए हैं पीछे वो उनके कुछ नहीं लगते जी। चंगेज खान कह रहे हैं पर्दा रखें भी, ये पर्दा जब अल्लाह ताला खोलता है ना तो ये उस वक्त फिर पर्दा नहीं रखा जाता है, फिर ये अल्लाह ताला की तरफ से ये तकदीर जारी होती है कि जब इतना गंद चल रहा है जमात में, जो अपने आप को खुदा का बनाया वो खलीफा कहता है, और उसके अंदर घर से गवाही उसकी मिल रही है, कोई बाहर कोई मुखालिफ नहीं कह रहा, और कहने वाले कौन है? मिर्ज़ा ताहिर की बेटी और उसके नवासी। तो वो तो वहाँ का ख़ानदान का हाल बता रहे हैं कि ये हर कोई वहाँ पे लगा हुआ है, यही काम हो रहा है बस। तो ये पर्दादरी अल्लाह ताला की तरफ से उसके इज़्न के तहत हो रही है, ताकि लोगों को पता चले कि ये जो खुदाई खिलाफत के दावा करने वाले हैं इनके अंदर कितना गंद है। तो ये पर्दादरी जब खुदा की तरफ से होती है उसको इंसान नहीं रोक सकते। तो ये किसी इंडिविजुअल की तो बात नहीं हो रही, ये एक पूरे कल्ट की बात हो रही है। हाँ जी, शुरू से मैंने इसलिए प्ले किया कि वो
फायजा बीबी ने खुद इजाज़त दी हुई है कि भाई आप रिकॉर्ड भी करें, सोशल मीडिया पे जहाँ चाहते हैं आप लगा सकते हैं, मेरी तरफ जी से बिल्कुल इजाज़त उन्होंने इजाज़त दी है इस चीज़ की। जी। तो इसलिए चंगेज़ खान बेचारा ऐसे ही शोर डाल रहा है कि पर्दा रख लो। भी पर्दा रखना हमने नहीं रखना, ये खुदा ताला की तरफ से हो रही है एक बात, और खुदा ताला ने बहुत इंतज़ार करने के बाद आपकी ये पर्दादरी की है, क्योंकि आप इस खबासत से बात नहीं थे आ रहे, बढ़ते जा रहे थे उसमें। तो फिर एक वक्त आता है कि फिर खुदा की तकदीर जारी होती है, जो इस सूरत में जारी हुई कि सबका पता चल गया कि अंदर हो क्या रहा है, और अंदर की गवाही आई उनकी।